जेकी कंहिं खां थिए न कयो मंझ करबला हज़रत शबीर जेकी हो सो कहीं फिदा है अली असगर सगीर ऐं खलीलुल्लाह जीअं पुट खे न्यई बसूए ते गोती सब मञी अमरे कज़ा ऐं हुकुम तकदीरे कदीर राहे हक़ जे में रखियोसि रखे तहे खंजर जेकी हो सो सब लुटायो दर रहे दाहुर हुसैन मोमिना ॼाणो था हिन ॾींहं हो छा हज़रत जो करबला में हो उञूं सब शाफिए महशर जो बाउर भाइटिया शहजा हुआ बेदफन मजदस्ते किताब हिकु तने तनहा हो ऐं बाक़ी ॿियो असगर खुर्द सा सोब कंहिं सां इतल पीउ जे हंज में पिण मेहमान हो जान असगर सां थे वई शौकाल बेजान हो आल बैतन थे चयो ऐं नूर चश्मे बूतरा ॾिस अली असगर खे नाहे उन खां की ताकत नता ॿार पाणीअ लए हलियो ऐं जनती सैयद शबाब पुट जे ख़ातिर लए वञे हज़रत बराए जामिया पर जे असगर ऋण ॾियो ताकी न घरे ईंदो वरी थो करे माइटनि सां अॼु असगर विदाए आख़िरी शाह असगर खे खणी जॾहिं जान बे मैदान हलियो शाह खे ईंदो परे खां शाम जे लश्कर ॾिठो पर ॾिसन का शइ अचे थो शाह दामन में खयो तॾहिं चयऊं तूं सुलह लए मुसहफ़ खे आणे मेड़ कयो कंहिं
चयो हैदर जे पुट खे कहिड़ो आहे भीम शाम जे लश्कर जी कुवत छाहे उफ सां थे हला चयो हीअ मेड़ नाहे ही को थियो ताज़ो गज़ब हीअं सही ॼाणो त थियो को तिफ़िल उन खां जा बलब उनखे झोलीअ में खयो आणे तो हिते शाहे अरब जे हुजे ईअं पोइ कहिड़ी मसइले हथ छा चओ था सभु अॼु उमर हिन खे थो तरसाए बनाए जामिया पोइ ॾसियो ॾींदो सुभाउ महशर में छा उन जो जवाब शुकुर आनाहे ही आहे हमाइल खुर्द सा उन खां थी बेताब आवट आयो मुंहिंजो नो निहाल हिनखे ॾियो हिकु जाम पाणीअ जो बराए ज़ुल जला पर मुठनि जोश खे पाणीअ जो मिलण आहे मुहाल हिन तरह आहे चयो इब्ने ज़ियाद उन बदकिसां जाम पाणीअ जो को देश भी रखे कंहिंजी रूबरू हज़रत जी पाणीअ खे हारे बर ज़मीन खे चयूं पाणीअ खे ॾिस कीअं थो वहे ऐं शाहिदी पर नबीअ जे आल खे हिकिड़ो फुड़ो ॾींदासूं मर मरे उन साण असगर या मरी तूं बिल यकीन किन में ख्वाजे साहिबे औलादत ने जो उमर आहे पाणीअ में पियारण बार जे कहिड़ो ज़रर जो उमर ही ॿार आहे पर दुश्मन जो ॿार हीउ वॾो थी नेठ कढंदो पीउ जे कातिल जी दमाद उन ते लाज़िम
करम नाहे थियो अभी सब होशियार इनखे हित मारे रुआड़ियो मुस्तफा जो यादगार ई बुद्धि पोए होर मलाना सहयो तीरे जफा सो लगी मैसूम जे तारुआ मन के तो अस कफा जॾहिं थी ज़ख़्मी शाह जे झोलीअ में पुट तड़फण लॻो सैयदुल शुहदा हथनि सां तॾहिं जे घर पंहिंजो झलियो शाह जो बाज़ू बि हो उन तीर सां मजरूह थियो जीअं थिरत हलकूम मां तीअं शाह जे बाज़ूअ मां वयो चाई असगर नाहे वसु हीअं कीअं ॾिसे तोखे खे पंहिंजो ज़ख़्म विसरी वियो मुंहिंजा नूर इब्न काहिल जो मिलियो पाणी दया इब्न अली पुट भी थियो सैराब महशर तईं तुंहिंजी सिकल थी पुण्य जो नेशिक वो न का ख्वाहिश कंदो असगर वरी पुट वञी ॾेखारता खुशहाल थे आले नबी ॾिस शरफ केॾो लधो अॼु आहे तुंहिंजे दिल रुबा सिर चढ़ियो नेज़े ते ऐं तन दफन दर खाके शफा सैद जे पुट नए सचो हज़रत के या हज़रत शबीर हीअं लिखियो आहे असां दे हुक्म कूफे जे अमीर क़त्ल थियनि आले मोहम्मद जा सभई खुर्दो कबीर उन सबब खां मारियो अॼु तुंहिंजो अली असगर सवी हुकुम हाकिम वक़्त जो थियो सानिए हुकुम क़ज़ा असीं त आयूं शाम जे हाकिम जताबे अमर जा शाह जे मुंह खे ॾिसी असगर हलियो दारुल बका
मातम जी वसाई सिरत शाहे करबला लाश खे रूआ दो खणी आदो जॾहिं शाहे हुदा तिफिल खे बेजान सी आले हरम क्या हादसा असगरे मैसूम जो लाशो ॾिसी आबिदो थियो ईअं रुनई मैसूम लए जो ख़ुद वरी बेहोश थियो जेको रत उन वक्त हो असगर जे तारूअ मारवा सैयदुल शुहदा वठी उछलियो ते सूए आसमान नमा को कतरो वरी नायो ज़मीअ ते दर ज़मान ऐं शफ़क़ रंगी ज़ियाद आहे थियो उन ॾींहं खां जे पवे हा उन ज़मीअ ते को घोड़ो उन खून जो कहरु नाज़िल थे हा उन दम कादरे बेचून जो शाह जो असगर जो आयो ऐं आले मुस्तफा जाम पाणीअ जे एवज़ सैराब थी आबे बका उञल थी मैसूम जी हाणे कंदो ख़्वाहिश नका जंहिंखे ॾिसणो हुए ॾिसे असगर मञी रब जी रज़ा चओ अली असगर जे माउ खे पुटु अची हज में वठे जाम कौसर लए थो असगर हो सको सर दे वञे लाश ए मैसूम खे हथ में जले बीठो पाक मातम सौ ज़ग़म खां सिर विधी थे फासिरा इन तरह अहले हरम में थियो क़यामत जो किया रुनऊं जीअं थे रुनऊं दर मातम में ख़ैरुल अना कंहिंखे नेसिर जो न हो चादर जो ने पर्दे जो हो कहीं थे सिर
जाके गश के हैरत में खामोश जिया थे क्या असगर जे माउ पुट लाए कहरी को गिरा किया पुफिन थे असगरे मैसूम ले सिर मोह पित्या अहल बैतन में तजण शोले किया मत जो बपा ताने मुर्तजा असगर जी थी मातम सिरा शाह असगर के खणी मातल में आरे क्यों दफन चित अली अकबर जुला शो पट में प्यो हो बेकफन चई अली अकबर अदो असगर जो आई अबा घर खां ॿाहिर हर कदन थियो हो रात जो ही महल का पहिरियों ॾींहुं आहे जो थियो ही बार मैतन खां जुदा तोखे पारत उन जी आहे ऐश भी है मुस्तफा अॼु अली अकबर न कजे असगर के तू पाड़ो परे पार आहे कलो थी की न पियो माखों सरे तंहिं खां पोइ फरमायो हज़रत ऐ ज़मीने करबला अकबरो असगर बई तो बटे अची मेहमान थिया मुंहिंजो घर तारीख़ थियो आहे बटनो रोज़िया किन जी पारत तोखे आहे ऐ ज़मीने नवा ख़बर मुंहिंजी जा वटे रोशन चराया करबला जी खाक तोखे दिन जी भारत अॼु अथई जे ॿई कहीं हद सुता थे की न कदें जो से मुंहिंजे घर से सुता अॼु खाक ते मुंहिंजा ॿई नूरुल बसर उन सिवाय तारीख़ आहे सबकी मुंहिंजे मंझि नज़र तिन खां पोइ गर्दन ते मुंहिंजे
ख़्वार आहे मुंहिंजो सिर बेस्तरो बाले सिवाय कॾहिं राति जो न हिले सुता अॼु ॾिसां थो से भई हिन ख़ाक ते आहिनि पिया चई असगर खे दर दऊं जो ते शाहे करबला तुंहिंजो पींघो घर में ख़ाली कीअं ॾिसी सघंदुसि वफ़ा तुंहिंजो पुछंदा केॾे वियो असगर चवंदुसि तिनखे छा वाह वटि तोखे छॾे आऊं थो वञा हाफ़िज़ ख़ुदा करबला असगर वसाए मुंहिंजो कई वीरान घर हाणे आहे गर्दन शबीर ऐं ते गोत भर हीअं चई रूअं तो हलियो खीमे ते पोइ हज़रत शबीर जॾहिं थे वियो हमराह तॾहिं हो लाशे असगर सगीर जॾहिं वारियो तॾहिं हे कलो हो चई हलिया खुर तो कबीर इन जीअण खां मौत बहितर पर जब तक धीरे कदीर मुंहिंजे अजमाए तन मिटन सिर ते सची रब जी रज़ा मूंखे अॼु वञणो आहे उते जेॾे मुंहिंजा यार विया असगरे मैसूम खे राहे ख़ुदा में कई फिदा ॿिया बि सभु खुरदो कला कई नज़र दरगाहे ख़ुदा पंहिंजे सिर ते पिणु सथई मंझराए हक़ जो रोज़फा तुंहिंजे गम में अर्श कुर्सी आसमाननि रत रुना जिन्नो इंसा उन जे गम रूअ दा पिती
ॿुधो है दोबारा उनखे कूफिन लहद मां खोटे कढियो किन ते लैनत जिन हथा आले नबीअ ते ज़ुल्म थियो आलते जिन ज़ुल्म कया तिन मुस्तफ़ा ते कया सितम तिन जिए जून रसूलिल्लाह सज़ा थी यक कलम तो ते सलवा तो सलामुल्लाह ऐशा शहीद तो ते सलवा तो सलाम ऐ मक़सद रब्बे मजीद तो ते सलवा तो सलाम ऐ ख़ासए रब्बुल वहीद सलाम मुस्तफा मुरसल जफर ज़द रशीद तो ते जिन क्या ज़ुल्म लैनत तिन ते ताज़ो से किया तो ते रहमत रब बजी सलवात हक जी सुबह शाम आए हसन तू की मड जो अस सायते शर अज़ीम आए हसन तू की मड जो अस सायते शर अज़ीम लाहे हाजत अरज़ जी हर गिज़ बदर गाहे रही आहे शाहे करबला इब्नुल करीम इब्नुल करीम आहे शाहे करबला इब्नुल करीम इब्नुल करीम लुत्फ उन जो तो के बस दर मौक़िफ़े ओ मैं तो भी तो के हक रख दो सदा दर महफ़िले ओले रसूल तू ही जो हथ रोज़े जज़ा दर दामन ज़ोजे बतूल तो के शाहे करबला जल्दी सदी दो करबला तू ज़रिए पाक वट कुर नश कंदे सुबह मसा कबर शश गोशा के रोज़ो शब चुमी कजे हिया दुआ अशर में मशहूर क्या दर महफिले आले अब्बा
जे